धोती वाळे ते, तम लुंगी वाळे ते बा। हावनी, हावनी। कारण काई छ, मा डोकरा केतो तो। हा। जाओ, जाओ, नर नारी जाओ रे, अमरगड। हे जाओ, जाओ, नर नारी जाओ जना मार डोकरा केतो तो को जाओ, जाओ, नर नारी, बोडी बेटा तम जाओ। हा। अमरगड धोकन आओ। खरो। रोज प्रमाणे हम दर साल जावा छा। हा। अन आज मार मोटो भाई भी ये बारीना हमार सोबत र। हा। हा, ओर अंग जात पण वो तो हमारे बरोबर रे, हम खादे पीदे, हा। भेटे। हा। ओर बाद होटो आवगे। अमरगडेरी महिमा खूब अलग छ। हा। अन अमरगडे वाळो जे ध्यान लगान चलेगो छ, हा, हा। तो काई कराई कमी कोनी पडी छ। खरंच वात। कारण केगो छ, हा। जाओ, जाओ, नर नारी। ये भजन समर्थाने योग्य उत्तम मानवी तांडा, इदुन सामुती 51 रुपया। अमोल पूनम राठोड स्वर्गवासी मातारो पोतो आणि सीते नानक्या पूनम भिया एरो नानक्या छोरा, इदुन सामुती 51 रुपया। गजानन नामदेव जाधव वडगाव, 51 रुपया इनोर सामुती बहुमान छ, धन्यवाद छ भिया। पवन सीताराम आडे धमणगावकर, इनोर सामुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद छ, धन्यवाद छ, धन्यवाद छ। जाओ, जाओ, नर नारी। जाओ, जाओ, नर नारी। भजन कछ, जाओ, जाओ, नर नारी जाओ, अमरगड धोकन आओ। हा। अमरगड सोमगड आपणो धाम छ। खरंच हो। कारण काई कछ, हा। सोमगडेरो धाम बापूरो अमर वेगो नाम। बोल, बोल, बोल। अरे सोमगडेरो अंबरगड छ आणि सोत तप किदो ऊ सोमगड छ। सोमगडे माही बापू तपेन बेटो, रजाकारेर काळे माही मोठे मोठे रजाकार आव, बापून खूप त्रास द। हा। खूप त्रास द, बापू पर खूप हेला पाडे। कारण बापूजी वोत अनुष्ठान किदो आणि वोन वोत रिधी सिधी प्रसन्न वेगी। करताणी आज ओरो गामो गाम कीर्ती फेलगी छ। करताणी वो उंडे खोळार माई सिंह बी गरज, वाघ बी गरज। गोशाळ भूमी सारी गरज। वोत बापूरो वादारो धारो। अरे अब एगो तो 11 वाजेन 10 मिनिट कमी छ, एक आरती लेना। हा। आणि दुःखी परिवार 13-14 दनेती जागरण वेरी छ। हा। आणि यारी सेवा माई लागरे छ। हा। करताणी, हा, एक आरती लेना आणि आपण मार्गेन लाग जावा। एक गवळण लेना, आरती लेवा लागेल। पण एक गवळण लेरू छू। हा। आणि पछ आरती लेना। कारण काई कछ रमेश महाराज। हा। लडी गिडी नाही। लडी करतो। बाबा, अतरी वेळ छेनी, घणो वेळ लागच। कारण काई कछ, कान्हा मुरली वजायो रे। बिंद्रा बने मा ठाडो कन्हैया। जमुना रे नीर तर मुरली वजायो। खांदे कमलिया हाते लकडिया। इंद्र मोयो, चंद्र मोयो। ब्रह्म मोयो, विष्णु मोयो। दास ईश्वर सिंग भजनेमा मोयो। अतरा बोलतानी म पूर्ण विराम दूछू। माणिक महाराज आरती लेले। हा। माणिक महाराज हमारो गुरु छ। हा, आणि मोटो महाराज हम दर्जा दे मेले छा। आणि अब हम तो कोई भी बोला छा, परंतु महाराज राहते ते सोनार।